बादल लाग्यो, पानी पड्यो, मैसिरको जाडी, ठण्डकी लहर बढी, कठै दैन लाडी। बालबच्चालै बुढाबुढी, यैका पीडा झिक्क, जेठ वैशाख घामका दुःख, ऐल ठण्ड दिक्क। बच्चाखी निमोनिया हुन्या, बुढा झिक्क दम, युवालाई लै लापरवाहीले सर्दी रुगा टम्म। पहाडमी सेतापट्ट बरफ पड्यो ठण्ड, परानी खुसाउँदो कति ठण्डै लागि बन्ट। घरभित्तौडा मान्सै ठण्नी, गोठभित्त पशु, काइँ मुडा बल्याका धेक्या, ताइँखी झाइमा बसु। गरमीका बर्खा दुःख, दुखै दिन्या जाडी, बिमारी झिक मारिदिन्छ, बिमारी झिक मारिदिन्छ, निचड नाचड पाडी। हिमालै हिमालभरि पहाडका पाखा, रमाइलो सुदूर सुन्दर नौ जिल्लाको टाँका। नौरङ्गी मजुर जसो क्या भन्नु हजुर, मनमा उमङ्ग आउँदो हिउँ टल्क्या हजुर, मनमा उमङ्ग आउँदो हिउँ टल्क्या हजुर। आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार, नमस्कार रे नमस्कार। हुक्का चिलिम सुण्नैकिलाई रेडियो महाकाली एफएम कञ्चनपुर, नयाँ नेपाल एफएम दार्चुला रे रेडियो मालिकार्जुन एफएम दार्चुला खोली बसेका सुदूरपश्चिमका लाखौं देउडा प्रेमी श्रोता मित्र, अनलाइन रेडियो खोली बसेका संसारैभरिका श्रोता मित्रका सँगसँगै तमलाई लगै स्वागत छ। गणेश जोशीजीले गड्डा चौकी कञ्चनपुर बठे लेखी पठाएको रचना पढबर कार्यक्रमको देलो ओगाड्या। बहुत बहुत धन्यवाद गणेश जोशीजीलाई। हुक्का चिलिमलाई सम्झी आफ्नो रचना पठाइदिया हुनाले तमलाई लगै धन्यवाद। तमुन लगै सदाइँ कि जनी आज लगै हुक्का चिलिम सुण्नैकिलाई रेडियोको बटन हमरतिर घुमाइदिया बहुत बहुत धन्यवाद। गीता ज्ञान शीर्षकमी भुवनदेव लेखकजीले लेखी पठाएको एक रचना छ। भीमदत्त नगरपालिका 18 नयाँ कटान शिवपार्वती टोल कञ्चनपुर बठे लेखिराइछ। गोकुलेश्वर 5 दार्चुलाका मित्र। सबैले लेख्या है न्यारो, लेखौँ लाग्यो नौलो, श्रीमद् भागवत गीता सुण्या निको होलो। गीता ज्ञान कृष्णजीले अर्जुनलाई दियाको, वेदव्यासले लयात्मक गरेर लेख्याको। सारा वेद उपनिषद गाई जसा माण, गाईलाई दुन्या ग्वाला श्री कृष्ण जाण। अर्जुन गाईका बाछा दूध पंगराउन्या, गीता रूपी अमृत दूध संसारले पाउन्या। श्रीकृष्ण परमात्मा प्रभु अर्जुनका सारथी, गीताको अमृत दिन्या लोक कल्याणकी। जो होलो चलाक मान्स्या यो घोर संसार, सागर बठे तद्दु चान्या खुसीले तै पार। गीता रूपी डुङ्गा तैको होलो सहायक, संसारी बन्धन बठे छुटाइदिन्या एक। गीता सुणी पाठ गरी मनन जो गरलो, साधारण मान्स्या नहोइ देउता ठहरलो। कृष्णजीले अर्जुनलाई बोध गरायाको, गीताका 18 मोक्ष सिणी बतायाको। जो नाइँ गद्दो गीता पाठ ज्ञान पन सुण्दैन, श्रद्धा भाव गीताजीमा जो सदा राख्दैन। गीता रूपी जलमा स्नान जो सदा गरला, मलिन जन्मका कर्म धोई साफ होला। श्रद्धाले विहीन भई जो पाठ गरलो, हात्तीले हड धोया जसो मैलले भरलो। गीताको महात्म्य सहित अध्याय 18, सुणिदिया गीत बनाई पठाउँलो तार तार, सुणिदिया गीत बनाई पठाउँलो तार तार। गीता ज्ञान शीर्षकमी भुवनदेव लेखकजीको रचना थियो। गोकुलेश्वर 5 दार्चुलाका मित्र, भीमदत्त नगरपालिका 18 नयाँ कटान शिवपार्वती टोल कञ्चनपुर बठे लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद भुवनदेव लेखकजीलाई। हुक्का चिलिमलाई ज्ञान गुणकी कुरडी पठाइबर सहयोग गरिदिया हुनाले। मित्र, तम लगै आफ्ना मनमी लागेकी कुरडी कानी अथवा केही लै चिज लागन्छ कि गीतै बठे म लगै हुक्का चिलिममी आफ्नो रचना पठाउने थियौँ रे सुणाउने थियौँ जसो भणिपिछाडि खुल्ला छ बाटो, कज्जे लगै आफ्नी रचना पठाइसकन्छ। हमलाई कज्जे तसो भेटघाट भएकी बेलामी दिलै सकन्छ, हुलाक बठे पठा अथवा इन्टरनेट बठे पठा, जामठे तमलाई सजि लागन्छ उमठे पठाइबर सहयोग गर्दिया। एकै फेर घुटघुट बाडुली सुण्याल्ला हो, बाँकी बाडुली लागे पिछाडि आजि कुरडी कान्याल्ला। घुटघुटा बाटुली लाग्या सम्झिरो एइजन, घुटघुटा बाटुली लाग्या सम्झिरो एइजन, आँखा छोपी आँसुले मुख धोइजन, आँखा छोपी आँसुले मुख धोइजन। बाटुली लाग्या सम्झिरो यै जन। घुटघुटा बाटुली लाग्या सम्झिरो यै जन। आँखा छोपी आँसुले मुख धोयै जन। आँखा छोपी आँसुले मुख धोयै जन। हाँसी खुसी दिन बिताए 12 महिना मासा। हाँसी खुसी दिन बिताए 12 महिना मासा। सौराइ लाग्या मन भरि जन भयै उदासा। ए मधु जन भयै उदासा। घुटघुटा बाटुली लाग्या सम्झिरो यै जन। घुटघुटा बाटुली लाग्या सम्झिरो यै जन। आँखा छोपी आँसुले मुख धोयै जन। आँखा छोपी आँसुले मुख धोयै जन। परदेशकी नोकरी छ सुर्ता हुन्छी घर। परदेशकी नोकरी छ सुर्ता हुन्छी घर। झलझली आँखामा मेरा तेरी छ तस्बिर। ए मधु तेरी छ तस्बिर। घुटघुटा बाटुली लाग्या सम्झिरो यै जन। घुटघुटा बाडुली लाग्या सम्झिरो यै जन। जब बाडुली लागिग गइबैपोस्या नरोइबर लगै काँहै हुन्छ, नसम्झिबर लगै काँहै हुन्छ। गीत त एक, के भन्नान, संगीत हो, बडा आनन्दका गीत छन्। आजभोल डोटेली गीत भौतै निका निका छन्। डोटेली गीतको स्तर लगै राष्ट्रिय स्तरसम्म पुगिसकेकी कुरडीकानी हो। तबैलाई तमामले माया अर पिछाडि आजि लगै सुदूरपश्चिमका गायक अथवा सुदूरपश्चिमका कलाकार देशैभरि चिणिन्ना रे उ पिछाडि पै संसारैभरि हमैले तमैले लागबर मात्र यो हुने कुरडीकानी हो। वीरेन्द्र ठगुन्नाजीको रचना छ, डडेलधुरा शीर्ष वडा नम्बर था नाइथिन भनी लेखिराइछ। परशुराम नगरपालिका भए पिछाडि वडा नम्बर था नभया होलो। परशुराम नगरपालिका राजपुर रजौडा संगम टोल रंगीन बस्ती बठे लेखिराइछ। लेख्दान, हटिग्यो मनको मैलो, हटि जाँत खयो, सबैलाई सुणाउन्या ढोग, सबैलाई सुहाउन्या गरी ढोग नमस्कार भयो। हुक्का थली गीत दिया, सौरा इका साटा, संगम टोल एकान्त बस्ती, घर त तल्ला फाटा। पैल्ली थ्या क्यामरुन हाइल्यान्ड, आब संगम टोल, दिझौकी मायाको मानो, हुक्का चिलिम कोल। आराम छौ कि ताजा भला, सम्झिरन्या साथी, इन्टरनेटमा कुरा भया, सुइन धेक्दु राती। कोइ रह्यौं पराया भूमि, कोइ त मातृभूमि, मौका छोपी आउनै रन्छु, मुइ त रिटी घुमी। घाँस काटी उना खोली, सिरौणो सिरथी, लौ सुण रेडियो खोली, चिलिमको पिरथी। कोइ पहाड, कोइ मदेश, कोइ विदेशका कुना, सौराइले लेखेका गीत सुणा दादा सुना। चिलिमका हुक्का थली भौत जना भेट्या छु, सम्झना सताउँछ जब कलेजी रेट्या छु। रावणका बसन्या ठौर लंकामा सुन्छ कि, मेराइ जसो भित्री मनमा कसैलाई हुन्छ कि। पहाड काफलका रुख नेउली चढिरुन्थ्यो, धनसिंह साउद धन मुगलानी भेट पाया हुन्थ्यो। मुगलानी साउदी रैग्या, परदेशी घरी ग्या, सबैका मायाको भोगी मुइ भैग्या भरिया। खर्कला सौकाको कुकुर नचिन्या काटन्छ, सौराइ लाग्दी चिलिम साइना कलेजी फाटन्छ। हियामा बाल्याको दिया हियाइमा बल्लु छ, हात मिलाई भेट्न पाइन मन मेरो जल्लु छ। पदम दादा हतौ किसर सँगै मिना दिदी, धै भणाउ त यै चिलिममा माया कि छ यति। चिलिमको रन्कन्या बाजो निको सुवायाको, सरस्वती दिदीका गीत मनै रुवायाको। पहाड सुन्तला मिठा संगम टोल केला, सम्झना सबैकी आउँछे हुक्का सुन्ने बेला। कभै लेक कभै बेसी दौडाधुप भाग्या छु, ओच्चिनाराम नेपालीजी छनौटमा राख्या छु। गाउन्या अर्या मिठा भाका हार्मोनिका तालमा, उत्सवमा भेट्न आउँला आउना कसै सालमा। भन्नैन तोकेर भायौ यो मुनस्य चोला, उडन्या हंस पो रैछ कब झान्छ झोला। मानबहादुर बिष्ट दादा नगरपालिका होइग्यो, क्याकी छाडे हुक्का चिलिम मन त मेरो रोइग्यो। काँ छै मेरा लक्ष्मण दादा तुइ हुक्काको पातो, ओमदाइ पन बाल्लाइ रया यै हुक्कामा बातो। वीरबहादुर बिष्ट विवश सँगै जयानन्द, सम्झना चिलिमका खामाउ दिन्छ मेरो मन त, सम्झना चिलिमका खामाउ दिन्छ मेरो मन त। वीरेन्द्र ठगुन्नाजीको रचना थ्यो। डडेलधुरा शीर्षबठे लेखिराइथ्यो, परशुराम नगरपालिका अच्याल होइरैछ, राजपुर जेउडा संगम टोल रंगीन बस्तीबठे। बहुत बहुत धन्यवाद वीरेन्द्र ठगुन्नाजीलाई, हुक्का चिलिमलाई सम्झिबर आफ्नो कोसेली पठाइदिया हुनाले। तम पठाउनाइ रया, हम बाँकी कार्यक्रमबठे सुणाउनाइ रौँला। मन मिल्या गफ छैन शीर्षकमी अर्जुन सिंह साउद आँसुजीको रचना छ। बैतडी शिखरपुर 4 सेलाका मित्र type city Saudi अरबबठे लेखिराइछ। सम्मान गद्दु छाड्या हौ कि भृकुटी सीताको, ज्ञान ध्यान भुल्या हौ कि रामायण गीताको। गान्धी रूप याद आउँछ कि बुद्धकी फाम छ कि, हिट्या बाटो सत्य छ कि हियामा राम छ कि। के पूजा शिवकी गच्छौ, क्या जपन्छौ हरि, को भन्छौ सीताकी माता, को स्वर्गकी परी। ब्रह्मा विष्णु जप्दा छौ कि मनमुटुइमा नाम, क्या धर्म करम छाडी खान पस्या हौ जाम। नेपालीत्व नेपालको अस्तित्वकी लेखा, कोइ छौ कि लड्याका वीर छौ त फुर्ती धेका। दुखी मेरी नेपाल इजा याँ पडिगई झेल, स्वदेशीका डान्स भया विदेशीका खेल। इज्या छ आगाकी कौल छोरालाई दुख छैन, 3 करोडकी एकै इजा तबलै सुख छैन। तिद्दु पड्या फाम कसैनाइ दुध खायाको ऋण, कैले हुन् फर्किने कठै यै जुनीका दिन। दुष्ट बालक मौतारीको खुन खाई झान लाग्यो, मौ छैन भेरीका फाग दशक बाई झान लाग्यो। 10 वर्ष फागका मौरा रानी बन बस्या, अब त भुस्याहा कुकुर छलो खेल्लु पस्या। छुट्टेर गयाको मौरी अझ फर्की फागै, आयाको मौ लाउँछु भनी महमाया काँ गई। केइ भन्या काँ छौ भन्या फाम कसै नहुनी, सन्तानकी दुर्दशा धेकी अझ आमा रुनी, सन्तानकी दुर्दशा धेकी अझ आमा रुनी। तत्ति गीतमी सकेल्त्या आज अगाडि लेख्या रैछ अर्जुन सिंह साउद आँसुजीले, आधी रात चेला हुना डान्समा गर्जिन, इजाको दुध बेची खाना किनेर भर्जिन। ब्यान्नल सियाका तनी परभात्तै उठी, निनालाई झान लाग्या अब बैठकमा जुटी। कस्याँ आसौ निकी बुद्धि निन खुल्याकी छैन, बैठकमा सिन पाउनाइ हाम त मरिचैन। बैठकमा सिन पाउनाइ हाइ त मरिचैन। संविधानका बैठकमा सियाका सियै छन्, अझ झुटा भाषण भन्या दियाका दियै छन्। धान रोप्यै भात खानाकी सोच्यौ भन्या कभै, इसी बुद्धि हम सबैकी भोका रनाउ तबै। मैसिर रोप्याको बेन्नो रोपाइ आजि उसी, अझ पनि धान नफल्या को हुन्या हो खुसी। भ्यागुतो भेट्टिन्या हो कि माछो माछो भन्ना, माघ 8 मुखकी आब कमै दिन गन्ना। पास हुन्छौ कि फेल हुन्छौ परीक्षाको फम, अगाडि अप्ठ्यारो भौती सोची सम्झी चल। भरौसा त छनाइ बछ आशा पटक्कै नाइ, मार्या पन सज सज माया चटक्कै नाइ। पास भयै निको होलो विषय लाग्यालै, बिरपलकी खिचडी भन्ला देरैमा पाक्यालै। बैठक त रातदिन बस्या मन मिल्या गफ छैन, यैपालिलै संविधान लेखिन्या ढप छैन, यैपालिलै संविधान लेखिन्या ढप छैन। अर्जुन सिंह साउद आँसुजीले लेखी पठाएको रचना थ्यो, मन मिल्या गफ छैन शीर्षकमी लेखिराइथ्यो, type city Saudi अरब बठे बैतडी शिखरपुर 4 सेलाका मित्र। बहुत बहुत धन्यवाद अर्जुन सिंह साउद आँसुजीलाई, हुक्का चिलिमलाई भौतै निको कोसेली पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। पदम बहादुर खड्काजीले बहरैन बठे सम्झिराइछ, जादु मन्तर टुना मुना भित्री मनका कुना शीर्षक राखबर बेलडाँडी 1 भैबाहा कञ्चनपुर मालको बसाइ रे कैलाश गाविस पिमी बझाङका मित्र। जादु मन्तर टुना मुना भित्ती मनका कुना, फेसबुकमी चलखेल दी पारी गाउँकी मुना। आज पड्यो छुट्टीको दिन लत्ता रैग्या धुना, तमै सम्झी आँखी लाल भन्दी रुना रुना। मन्साइकन गेडा फाल्यो फेसबुकका पाना, गुल्यो मानी चबाई हेल्या कुरकुराना दाना। नै निन नै प्यास लाग्दी नै त खाँदो खाना, मन्सायाका गेडा खाई लाइगै मेरा चाना। हाइ हेलो भन्याकी भन्याइ फेसबुक खोल्नाइ साथ, क्या जादु लाइगयो मानी नम्माइ बोल्नाइ साथ। परदेश होइ घर आई घरगडो छाड्याइन, एक फेरा भेटिजाउँ भनी नम्माइ त मान्याइन। नै त मिसकल दिया कैलै, नै त अर्या फोन, खबर भन्या पाइर दिछ्या घुम्देछ्या दोकान। काली तरी म्याङ्लोर होइ तर्याकी देवघाट, घरै पुगी कठै दैन अर्याइन भेटघाट। एसा एसाइ फास जतिका बेली बासा मारी, चिलिम माझ राखुँ मान्या मनाउँदाको बारी। सौतोइ फेसबुक खोली हेर्या वारी धेकी पारी, छुट्याउनै मुस्किलै भयो नर पो हो कि नारी। नारी जसी मान्याइ नप तैका कुणा सुनी, सुद्धी छ कि बस्या छियौ सालका मुणामुनी। बाउँ त खेल्दाछ्यौ रान्ताल धारा राधापुरका वन, तमराई दाउँलकी साथ्या केइ झर्काउँदा मन। उइलका गोरग्वाला मुख्या छोट्टो पुसाइँ छिया, साथै हामी वन झाँदा विचार अरिलेया। पुराना दिन सम्झाइ तनले मनमी झन खुल्दुली, नंका टुकी मुन्टो कण्याउ हुन लागि सुलसुली। भन्न लागि बिस्यापछि क्यालाउँदा हौ गन्ती, उइलका साथ्या हौ हामी होइजाउँ किता सम्दी। चेला तम्रा चेली मेरा सम्द्यालो लाउँ पन, म खुसी तम पन खुसी, खुसी गाउँल्या पन। सम्द्याउलो लाउँ भन्न लागि अब अरुँ कसो, बखान तैका सुनिकन राउँ राउँ भन्न जसो। सम्द्याउलो बनाउन्या छिया निक्केरी रायाले, तेरो फोटो पठाइदेता बोलाउँला मायाले। सम्दी रे सम्दिनी होइजाउँ चेलाको ब्या अरी, मुइ पन ताइँ ओर लाइकी आइझाउँ नालो तरी। भनी हेल्ता कोइ होइ साइब नर हो कि नारी, डरमान्दो जंगार तर्नु कसरी झाउँ पारी। गीत बनाइ कोरी हेल्या यै मनका लहरी, नर प होइ कि नारी प होइ राउनु हो कहरी। घर छै कि बाइरी फेरा साइब स्यारो काँ छ, राउनु हो कसेरी अब भन्ता चिलिम बाज, राउनु हो कसेरी अब भन्ता चिलिम बाज। पदम बहादुर खड्काजीको रचना थ्यो, जादुमन्तर टुनामुना भित्ती मनका कुना शीर्षक राखबर बहराइन बठे सम्झिराइ थ्यो कैलाश गाविस पिमी बझाङका मित्र। बहुत बहुत धन्यवाद पदम बहादुर खड्काजीलाई, हुक्का चिलिमलाई भौतै निको कोसेली पठाइदिया हुनाले। अब कसेरी राउनु हो भणी भणु म लगै कुरडिकानी बडा गैली रैछ। आजी लगै खोजबिन अर केइ नाथी, फेसबुक भौती ठुली संसार छ, तै भितरी पक्काइ लगै पत्ता आज नलागे भोल नलागे पोर्गी त पक्काइ लागि बजाली। ऐले कै फेर गीत सुण्याल्ला। आदरणीय श्रोता मित्र, कार्यक्रम हुक्का चिलिमका सँग तम छौ, तमसँगै छु म ओम प्रकाश ओझा। र तम हमसँग देश परदेश सुदूरपश्चिम अथवा संसारैभरि मिलाइबर लाखौं देउडा प्रेमी श्रोता मित्र ऐल हुक्का चिलिम सुणी बसिरहिछन्। पछिल्ला आठ घटना शीर्षक राखबर रमेश पन्त पिलकोटीजीको रचना छ। शीर्ष छ रजौडा कटाल डडेलधुराका मित्र गुडगाउँ भारत बठे लेखिराइछ। राजाले चिण्याका धारा पानीकी तुडुक्क, पछिल्ला आठ घटना सोच्या मन रुन्या धुडुक्क। साझा पाड्या बाडुले पन लाग्न्या धुडुक्क, सम्झी सम्झी कठै लाजी कलेजी चुडुक्क। धरतीमा झलमली लायो जीवन फुडुक्क, पापी दैव बाटा बसी ज्यान खान्या सुटुक्क। नैपाल देशकी रोड गाडी झड्डा हुडुक्क, चार पहिया घुइकन्या गाडी मान्सकी पुडुक्क। असौजा 20 गते डोटी कालबैरी घुम्याको, छतिवन 29 मारी बाँकी ज्यान थुम्याको। कति थ्या आमबुवा तैमा दिदी दाजुभाइ, ठुलो चिन्ता पाडी गैथ्यो सुन्दर सुपलाई। बसामाडी मकवानपुर कत्तिकै पन्न र बसैको घटना पड्यो गया 10 मरेर। शोकैमा पड्याका बेला ट्रक ठोकियो, 3 दिन बित्याको थिएन सात मारी थपियो। भुइँचौर जाजरकोट मंसिर 4को, 52 जना परानीको अंग भ्यो छारको। कत्तिका बालबच्चा टुहुरा विधुवा कत्तिकी, कोइ सक्दैन हो कि कठै कालबैरी जत्तिकी। एक महिना बित्याको थिएन सुदूर आँसुको, मंसिरै 12की रात कैलाली भासुको। 12 जना सँगै गया धरती छोडेर, सुन्दर पश्चिमै रुनु आँखा मूल फोडेर। सुदूर दुई बस झड्या 41 ज्यान खायो, इति मान्छे परानीमा काल घुमिआयो। सुर्खेत पोखरी डाँडा मंसिरै 21, 18को अमूल्य जीवन बसै चढी गैछ। धन्य छ नैपाली रोड कालै काल बनी, सिस्नेरी मकवानपुर मंसिर 22 गनी। टाटा सुमो घटना रैछ मकवानपुर तेस्रो, छै जना बेकालै गया कालबैरी छ कत्रो। कात्तिक मंसिरा मैना 134, इसा घटना सुनी सुनी कैला गली 30। 71 सालमा कठै घटना रैछन् आया, 2 महिनाका घटनाले अंग छैन खाया। हृदय लाग्याले चोट आँखामूल सुकिन्न, पछिल्ला घटना सोच्या मन थामी सकिन्न, पछिल्ला घटना सोच्या मन थामी सकिन्न। पछिल्ला आठ घटना शीर्षक राखबर रमेश पन्त पिलकोटीजीको रचना थ्यो। शीर्ष छ रजौडा कटाल डडेलधुराका मित्र गुडगाउँ भारत बठे लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद रमेश पन्त पिलकोटीजीलाई। बहुतै घटना सामग्री बहुतै ठाउँबठे जुटाइबर बहुतै निको रचना बनाइबर पठाइदिइराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद रमेश पन्त पिलकोटीजीलाई, हुक्का चिलिमलाई सम्झिबर आफ्नो कोसेली पठाइदिया हुनाले। हुन लगै देशैभरि घटना भयाका भए, दुर्घटना भयाका भए, काहीँ बस, काहीँ जीप, काहीँ मोटरसाइकल, बेली लगै तमले सुण्याहाल्या हुना हो। भाषिखी लगै दैजिमलै दुई मोटरसाइकल घटना भइबर खुट्टाइ बिल्कुलै एकदमै कामै नलाग्दे हिसाबले लगै ततिसम्मको हुइयाँसम्म लगै घटना भया छन्, भया छन्। एकै फेर केशव मणैजीको रचना सुणाइहाल्लाउ। रौलेश्वर 6 मडगाउँ बराइल बैतडीका मित्र साउदी रियाद बठे लेखिराइछ, गाउँघरकी याद आइ शीर्षकमी। सम्राइ लागि गाउँघरकी कति मिठो पानी, जताततै हराभरा प्रकृतिको खानी। आइगयो पुसको मैना हुन लागिगै जाडी, मुणा बाली आगो ताप्या याद आइ कठै लाडी। दौराले पाकाया रोटा कति मिठा हुन्थ्या, घरैमा भयाको भया ऐल मलै खान्थ्या। मुला चोतो गोबीसँग सरसौको साग, घोगा रोटा कति निका नाइथिन मेरा भाग। लिखु पेली गुड खान्ना हिउनकी जाडीमा, मेरो त अभाग्य कर्म बास भयो खाडीमा। कुच्या पिणाउ बफोइ खान्ना नुन खुर्सानी पिणी, सखरखण्ड तौडखण अन्ना हिउनको फल भणी। सुन्तला मौसम हुन्ना चुक कलोइ खान्ना, कोइ हेरन्ना गोर्बाकरा कोइ दौरा फाडन्ना। तिलकुटी तिलवा खान्ना साथी संगी मिली, सँगै भया मलै खान्थ्या रंगै झलिमली। लाउनाकी कपडा होइजाउ, खानलाई गाँस होइजाउ, पहाडै जन्मन होइजाउ, पहाडै बास होइजाउ। 10 वर्ष कठै लाडी सौदी अरब आया, घर बस्न पायै नपाया इसाइमा दिन गया। हातै आँसी हातै जेउडा पिठ्यौनो छ डोको, दुःख कष्ट जे भयालै पहाडै छ निको, दुःख कष्ट जे भयालै पहाडै छ निको। केशव मडैजीले बडा मनैकी कुरडी लेखिराइ थ्यो, साउदी रियाद बठै रौलेश्वर 6 मडगाउँ बराइल बैतडीका मित्र, बहुत बहुत धन्यवाद केशव मडैजीलाई लगै, भौतै निको कोसेली पठाइदिया हुनाले। हुन लगै साँच्ची कुरडी कानी हो, जति दुःख कष्ट भया लगै पहाडै निको छ। अब त पहाड लगै दुःख कष्ट सद्दिल सद्दिल हट्टा हट्टाइ जान्ना छन्। हुन त इसो भणिया पहाडतिर मान्छ हटिया तेरा दुःख ताँ बसिबर खुब फुर्ती लाउना छ भणी सोचन्ना। तर पहाडमा लगै भौतै वर्ष बसिबर कि कुरडी कानी भण्णा रया हुँ। अच्याल पहाड भौतै सुख सुविधा छन्। माल थोक्काइ अब, कि भण्णान मैदान थलो हुन्छ, थोक्काइ ओरखिलै परखिलै जैया साइकल रिक्साको सुविधा हुन्छ भन्नु मात्रै हो। एक फेर पहाडबठे माल आइबर बसिएले मान्छे दोस्रो पहाड गएले, एकै घण्टा उकालाइ बिलगै हिट्न सक्द्या स्वाँ स्वाँ अद्या होइन्छ। तसा शरीर है त मजासँग खाइ खेल्याको शरीरै निको हो। महेश राज भट्टजीको एक रचना छ, दैजी 4 विजयनगर बगुन मालको बसाइ रे भौनेली एक चप्पल खोला गोएली बैतडीका मित्र कोलालमपुर मलेसिया बठे लेखिराइछ। ढोग दिया इजालाई चरण छोइकन परदेशी कुशलै छ नबस रोइकन। आज मुखी बिरानी भइगई आफ्नी जन्म्या थात, सम्झना छ ओम गुरुजी कुशल छ कि गात। जन्मभूमि छाड्नु पड्यो धन पैसाका लागि, सुख पाउनु देउता पुज्या भेट भयैन भागी। हिउना दुखै बर्खा दुखै बनकी चडीलाई, बाह्रै महिना मुइखी दुःख जनमभरिलाई। रुँदै होलिन इजु मेरी चेलो रयो टाढा, पडिग्या दुःखका फन्दा माया लाग्दो गाडा। दिनभरि कामैमा हुनौ सुर्ता हुन्छे घर, परदेशमा कैको आश कैको हुन्छ भर। 12 घण्टा ड्युटी गर्नु परायाका देश, बाँचिरया उडी आउँलो मुइ चडीका भेष। दुःखैले बैरागी भयौं दुःखैमा गीत गाया, कसी होली मेरी इजु लागिरैछ माया। दिनभरि कलम हुन्छे यै मेरा हातमा, कसो होरो हाली भाबी यै मेरा माथमा। काँ छुटी जनम्या थली कैकुना बास भयो, रात दिन इजुको माया आँसुको गाँस भयो। तलब मेरी नानी नानी खर्च गर्या झिक्क, पराई देश बस्सा बस्सा आब लागि दिक्क। दिनभरि रोइजान्ना इजु घाँस काट्या मेलाको, इजुका हातको खानु काँ छ र चेलाको। बसिरया घरै इजु आफ्नो ख्याल गरी, टुट्या नाइथी दुधको नाता यै जनमभरि, टुट्या नाइथी दुधको नाता यै जनमभरि। महेश राज भट्टजीको रचना थ्यो। दैजी 4 विजयनगर बगुनका मित्र क्वालालम्पुर मलेसिया बठै लेखिराइ थ्यो आफ्नो कोसेली। बहुत बहुत धन्यवाद महेश राज भट्टजी लगायत आजको कार्यक्रममा आफ्नो रचना पठाइबर सहयोग अद्या सबै गीतदारा मित्रनलाई। बिदाबारी माग्दुइ पड्डे भयो, बाँकी कुरडी कानी भोल आजि इत्तिकी बेला सुरु अरला, ऐल भण्या छुट्टियौँ पै हाँ। नमस्कार।